श्री दुर्गां धनदा अन्नपूर्णां पद्मां सुरेश्वरीं प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां त्रिपुरां सुन्दरीं बालां बलाघनभूषितां शिवद्वतीं शिवराध्यां शिवधियं सनातनीं सुन्दरीं तारिणीं सर्वशिवागणविभूषितां नारायणीं विष्णुपूजां ब्रह्म विष्णु हरप्रियां सर्वसिद्धिप्रदां नित्यां गुरुवर्जितां सगुणां निर्गुणां देया मूर्जितां सर्वसिद्धिविद्यां विद्यां सिद्धिप्रदां विद्यां महाविद्यां महेश्वरीं महेशो भक्तां महेशी महाकालो प्रपूजितां प्रणमामि जगद्धात्रीं सोम्मासुरविमर्दिनीं रक्तप्रियां रक्तवर्णां रक्तबीजो विमर्दिनीं भैरवीं भुवनां देवीं ललोजीवां सुरेश्वरीं चतुर्भुजां